राधे राधे। जय श्री कृष्णा मेरी बहनों, कमेंट आयड़ा है, बांका जवाब मैं काल एक साथ में देस्यूं। आज मैं आपने तिल चौथ की कहानी सुनाऊं हूँ। तिल चौथ का उद्यापन का बारे में बतास्यूं। और 7 या 8 फरवरी की है आपने सूर्य सप्तमी, बीका बारे में आपने पूजा बतास्यूं। और आज तिल चौथ की कहानी कहूँ हूँ। आज संकट चतुर्थी भी बोले इन्हें, और तिल चौथ भी बोले है, और बहुत बड़ी तीज है आ। इम तिलकुट्टो बनावे। और मेरी बहना पूछ रही है, भाई उद्यापन कियां करे तिल चौथ को, मेरे कन कमेंट आयड़ो हो। तो तिल चौथ को उद्यापन जियां और चौथ को उद्यापन करां जियां ही करां हां। 13 जणी आपके घरां आवे है तो बाने जिमाओ बुलार, और अगर घरां नहीं आवे, बाने तिलकुट्टो जरूर द्यो, थोड़ो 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 थोड़ो। आपां कहानी सुणां जां तिलकुट्टो, गुड़ और तिल कूट मिला ल्यो और गणेश जी के भोग लगाओ। तिलकुट्टो जरूर बनाओ, तिलकुट्टा से ही कहानी सुनी जाए है। और तिलकुट्टो और गेहूं का आखा लेरी आपां अरघ देवां। तो इमें उद्यापन में 13 जणा ने परोसा द्यो या जिमाओ, पुड़िया बांध बांध तिलकुट्टो सागे द्यो और दक्षिणा द्यो। वो तिलकुट्टा की चौथ को उद्यापन है। और अब मैं आपने तिल चौथ की कहानी कहूँ। एक साहूकार हो, साहूकार हो जको अणपुत्रियो हो, बीके पुत्र कोनी हो, बहुत बरस बीत गया ब्याने। या कोई पाड़ोसियां के एक माई चौथ की कहानी सुनाई ही, तिल चौथ की कहानी सुनाई, जणा बाई गई पाड़ोसियां के, भाई थे काई करो ये? कियो म्हे तो कहानी सुणां हां तिल चौथ की। जणा कियो भाई कहानी सुणबा सूं काई हुवे? जणा कियो अन्न हुवे, धन हुवे, लाछ हुवे, लिछमी हुवे, अणपुत्रियां के पुत्र हुवे। जणा कियो भाई अन्न धन लाछ लिछमी तो म्हारे बहुत है, पण म्हारे तो इन संभाल वालो कोई कोनी संपत्ति ने, म्हारे तो पुत्र कोनी। जणा कियो तू तिलकुट्टो बोल दे। मेरी बहनों, कोई के टाबर नहीं हुवे तो तिल चौथ की ने जको तिलकुट्टो बोल दो, भाई मैं थारे अत्तो तिलकुट्टो चढ़ा देस्यूं। चौथ माता, सबकी चौथ माता मनोकामना पूरी करे, क्योंकि आ माँ है, माँ है ना एक औरत की भावना समझे। जणा बा कियो भाई मैं ही है जको 1.25 सेर को तिलकुट्टो बांट देस्यूं। आपने देखो पहली बेटो हुवे जणा तिलकुट्टो बांटे 1.25 सेर को कर, बेटा को ब्याह हुवे जणा भी तिलकुट्टो बांटे 1.25 सेर को कर। अगर आपने ज्यादा लोग है तो 5.25 सेर को कर दो, बोलेड़ो हुवे जणा तो नहीं 1.25 सेर को कर बांटे। तो बा कियो भाई 1.25 सेर को तिलकुट्टो बांट देस्यूं, म्हारे आशा रह जासी। जणा थोड़ा दिना में बीके आशा रहगी। आशा रहगी जणा कियो भाई म्हारे साई से तो है जो बेटो हो जाए, जणा मैं 5.25 सेर को तिलकुट्टो बांट देस्यूं। वो 1.25 सेर को भी कोनी बांट्यो, 5.25 सेर को भी कोनी बांट्यो। पछे बीके बेटो होगो, कियो भाई म्हारो बैठणे रह जाए, पगां चाल जाए, जणा मैं 11.25 सेर को बांट देस्यूं। बैठणे रहगो, पगां चाले लागो, कियो भाई म्हारा बेटा की सगाई हो जाए, जणा मैं 2125 को तिलकुट्टो बांट देस्यूं। जणा सगाई होगी, सगाई होगी जणा कियो भाई ब्याह हो जाए, जणा मैं 1.25 मण पर चढ़गी बा, 1.25 मण को तिलकुट्टो बांट देस्यूं। बा 1.25 सेर से लेर 1.25 मण तक बोल दियो और एक बार ही कोनी चढ़ायो, ने चौथ माता को व्रत करियो। बा तो बोल्या ही बोल्या। अब आपकी है जको खूब गाजा बाजा से धन खूब हो साहूकार कन, खूब धूमधाम से है जो बरात चढ़गी। बरात चढ़गी जणा पहली ऊँटां पर, हाथियां पर, घोड़ां पर, बैलगाड़ियां में यां बरात जाती, मोटर गाड़ियां कोनी ही। जणा गेला के मांय आपको भोजन सागे लेर जाता। एक कोई बावड़ी आई, बठे उतरगा, कियो भाई आपां है जको भोजन करस्यां, हाथ मुंडा धो ल्यो। से है जको पंगत लगार बैठगा। जीमबा ने वो बनड़ो है जको बावड़ी में झुक्यो, जको वो हाथ धोबा ताई भाई हाथ धो ल्यूं, जो वो तो बावड़ी में। चौथ विनायक जी बतलाया के भाई आपां ने कुण मानसी, वो तो ब्यार आ जासी। जणा कियो अब तो करनो है आपां ने क्यूं। जणा वो बावड़ी के मायने पड़गो। पड़गो जणा से ने जको बुलाया, कोई ने ढूंढ्यो, जको वो तो नीचे चल्यो गो, कोई ने कोनी लाध्यो। ऊंधा नगारा पड़गा, बराती पाछा घरां आयगा। भाई देखो बेटो दियो और इयां करियो और जणा कई दिन बीतगा, कई दिन बीतगा जणा बा बाई है कुंवारी जकी बनड़ी ही बीकी जकी पाणी लेबा ने आती बी बावड़ी में, बावड़ी में पाणी लेबा आती जणा मेहंदी मांडेड़ो, कांक डोलडा बंधेड़ा, अर बा पाणी को घड़ो मांय देती, अर ओ ब्याई को, ओ अधब्याई को, ओ ब्याई को, ओ अधब्याई को, इयां बोले, इयां बोले जणा बा तो सुण सुण र है जको कियो तो कोई ने हाथ कोनी, बियां ही बा है जको सोच में आयगी ही लाण काठी, अर बीके तो और घ्यार हुगो भाई, ओ काई है? जणा बीकी माँ कियो भाई, देख एक कुंवारी कन्या सहस बर, तने ब्यायो तो हो कोनी, तू सूख सूख दूबली क्यों होगी? तेरे ताई बढ़िया बर ढूंढस्यां, तू बताए, तू हंसी माड़ी। कियो नहीं माँ, मैं इयां कोनी हुई। कियो तू मने सांची सांची बताए। जणा कियो है जो बी बावड़ी के मायने एक दो हाथ निकले, कांक डोलडा बंध रिया है, मेहंदी मंड री है, ओ ब्याई को, ओ अधब्याई को, ओ ब्याई को, ओ अधब्याई को। जणा कियो हो, वांके तो कोई दोष है। जणा भेज्या आदमियां ने, कियो भाई थांके तो दोष है, थांको बेटो है, कियो है, थे कोई बोलवा करी के? जणा सा ने पूछो, जणा सा ने पूछ्यो भाई कोई बोलवा करी के? बाप कियो भाई मैं तो क्यांकी बोलवा कोनी करी। माँ ने कियो भाई थांकी कोई बोलवा करेड़ी है के देवता की, थांके तो देवता को दोष है। जणा मोहलावास की लुगायां बैठी, कियो भाई तू 1.25 सेर को तिलकुटो, और कियो मैं तो देख्यो ही कोनी तेरो तिलकुटो बांटेड़ो। जणा कियो, ए भाई, मैं तो तिलकुटो कोनी चढ़ायो, मेरे तो आशा रहगी, जणा मैं तो खुशी में बावली होगी, पछे बेटो होगो, जणा बावली होगी, मैं तो पाव ही तिलकुटो कोनी चढ़ायो, अर ने बांट्यो, ने गणेश चौथ विनायक की खाणी सुणी, ने व्रत करया। जणा कियो तो अब तू है जको 1.25 मण को तिलकुटो कर। पंडितां ने पूछ्यो, भाई अब काई करां म्हे? जणा कियो 1.25 मण को तिलकुटो करो, बेस बागा ले जाओ, गाता एक जो गाजा बाजा से चौथ विनायक जी का मंदिर में जाओ, अर 1.25 मण को तिलकुटो चढ़ा रहो, जको ताकि है जो वो फेर जार थे देखो। जणा है जको सारी लुगायां ने सागे ली गाजा बाजा से चौथ विनायक जी महाराज के, 1.25 मण को तिलकुटो लियो, बेस बागा लिया, चौथ विनायक जी का चढ़ा रया, नाक रगड़ियो, हे चौथ विनायक जी महाराज, म्हारे से बहुत बड़ी भूल होगी, मने माफ करजो, मैं आइंदा ऐसी भूल कोनी करूं। सारा गांव ने बेरो पड़गो। पछे गया बावड़ी में जार देखे तो वो है जो बा पाणी लाबा गई, ओ ब्याई को, अधब्याई को, हाथ पकड़ काढ़ लियो, अर ले जार ओजूं है जको बरात चढ़ाई, अर गाजा बाजा सूं है कि जको बिने ब्यार लिया। हे चौथ विनायक जी महाराज, सांको संकट हरज्यो, संकट कोई कई मत करज्यो, बिको बेटो पाछो दियो, ज्यां सांको बेटो की रक्षा करज्यो। चौथ विनायक जी महाराज, आपने गणेश जी की खाणी खेसूं।